देखी दुनिया धरती पे जे भी आयल बा ओकरा के एक न एक दिन दुनिया धरती समाज छोड़ के जाए के पड़ी। दुनिया में आके लोग रोल करता, अदा निभावता। ये जब ओ पिया के लगे जाएगा तो दुनिया से तहार जो फिल्म बा वो उड़ा जाए। यही भाव में लोग कहेला, निरून के भाव लगल कहे तो बड़का भैया कि कुछ हो गईल कुछ हो जाता, कुछ हो जाए वाला बा, कि कुछ हो गईल कुछ जाता, कुछ जाए वाला बा। तोहरा जीना बाजार में पड़ल हो। कवि जी लिखलन का लिखलन, काया माया के कोल्ह में पेरा गइल, यही धोखा में आके हेरा गइल। काया माया
मिल के एक दिन